बताओ हो बिहनी से हम खुद बिया गइल बानी एगो बबुआ जी बताओ इतना दिन हो गइल मरला उहाँ के हम कौन तू करी एगो तो ई ढीढ़ ले बिया बबुआ जी नो एगो अपन निशानी एकरा के छोड़ के चल गइल ना पड़ रहते एकरा के घुस बिस्टा के निकल ए दीदी हे जे बने लोग के खोजतन ओहो खोजतनी बबुआ के त चबाइए गइलू अब हमरो के चबाइबू का एही खातिर खोजत रहलू हैं अरे खाना के पूछे नहीं है दीदी का खाना बनी तोरा हाथ के खाइम नु तो जहर से बेटर रही ठीक बटे एगो काम कर तू आगे पीछे हमनी के भटकल मत कर ठीक बा ना तू जाके अपन कोना में कहीं छिप जो बताओ का सोचले रही का सपना हमर पूरा हो कि लेकिन आज हमर सपना कहां पूरा होता एगो काम करू लेकिन कोई से हम करी चलो बाद में सोचल जी जाता नहीं कर के इतना काम करवाई नो ई मर जाऊ बेहुनी अरे हमरे के काहे छोड़ के चल गई अरे तो फेरा ले ली कसम कहनी तो हर जिंदगी भर साथ नहीं भाई अरे तो हमरे के साल भर तक ना रोने के देख पड़ी भाई जी कौन पूजा पाठ कमी कोनी जी भगवान ये जी क्या आके रो हम क्या करत हैं तोरे की का कॉल रानी करे करे हैं दीदी हम कर देने दीदी कब करबे दिन भर दिन रात रोत रहती है तेरे घर में हमनी के लक्ष्मी जी है ने हैं करे जब सवांगे चल गए तो लक्ष्मी के का गम में दीदी सवांग अपने से चल गुलान के उजाड़ देले अपने मांग सोचली से राण बन के रह हम तक आदमी जानी हम कुंवार बनी ना रे ना दीदी कौन औरत ना चाहिए सुन के हमर सवांग उजड़ जाओ ना हो कौन औरत अरे उही में से एगो दूगो तोरा नियन लिखल जा करी सन जौन कि तू आज कइले बाड़े ठीक बा चल उठ ना दीदी उठ के बर्तन माजो ढीड़वा ले ले बाड़ू तू जाना बच जाई तहर जान ना बची चल दिया जा देख रख देखत ढीड़ ले पिए बाप रे बाप पूरा जर का गिर गेल बनो दिमाग खराब हो तुम पन लियो हो माथा गरम हो गई काहे रे माथा गरम अरे बाजार गिर गेल बा बाजार गिर गेल बा साग का पूरा कुल के लिए लोने धोआ गेल बा कुल सब धोआ गेल बटे अब धोत रहे सुने हम पानी लेके आओ दिन ठीक बा और लिया खराब हो गई बा 15 रुपया भाव वाला बाजार दीदी सब धो देले बानी हां तो धोआ गेल तो कुल खाची में 10 रुपया हो गई ना बाजारी में तो पानी गड़ जाई तबे ना दीदी अरे उगड़ जाई देखो ना ये जी देखी ना वैसे नहीं साड़ी भी अगर फल्स फाट गुल बेटे हम गिर जातो नहीं तू तो फैशन बना के झुला ले तो नीचा बा ऐसे ही बाजार मार्केट डाउन होता है तुम्हारा पर फैशन तो हर कम होते नहीं सुनी हम खाची में साग उठा देते नहीं रो लेके निकली ठीक बा चलो बे टाइम बा अबे टाइम का बटे लेके निकलम बैठ हम सब के पहले तबे और बेचाई समय बा हम आओ के बच्चा के चल आईना लेके साग आज ये कहीं जाई मत ठीक बना लेके जाई आज कुल बेचा जाए के चाहिए ना तेरा रोज सांझ के खाना बंद रही आवत नहीं आई बाजार से ही गिरल बता का करी गिरल बा रोवा गिरा के रखले बानी खाली घूमत रहत अरे मोदी जी लॉकडाउन में पूरा भाव डाउन कर देले बनो रोवा खातिर मोदी जी लॉकडाउन लगेले बानू चला हो चला महारानी जी और काम बा पता ना कहीं आज में सर भारी पड़ी और काम करी मम्मी की तो काम कर के परेशान हो गई ए दीदी दीदी डकरे लागल का हो एक गिलास पानी दे दीने दीदी सर भारी लगत है तहर जंगल में पिलुआ पर गुलबा का हे दीदी अब इच्छा नहीं कि कोई चले कि पेट दुख अच्छा चलो ठीक बा लेके आओ तनी दीदी हर घड़ी बोलते हैं ना अब एकदम ही पेट में दर्द करता थोड़ा थोड़ा अब मन्नी के करे चले के अबे तो दीदी पानी ना लेके आई नहीं पानी इनका के पिया पानी ऐसा पिया दे तो हम नरेटा में अटकले रह जाए इस लोग ने करके ये मौका बढ़िया पटे ठीक है मर जाइए कर तक मत कुछ धन दौलत हमार न होखी करना में कहे ना तो एगो पैदा कर दी ओकरो आधा हिस्सा हो जाए मोरन तो पानी पी दीदी जी का पानी पिए रहनी ये दीदी अरे लिया तनी हो ला पी ला पी ला हम आवा तनी ना
पानी का इतना खारा लगता है। दीदी हमके कहाँ से पानी दे देंगे उठा के? ऐसा काहे लगता है? दीदी काहे हमके दीदी धनिया? दीदी दीदी रौरा मगे पानी में का देनी है? कुछ ना देनी छोटको, पानी तो बढ़िया रहे एकदम साफ सुथरा ना। दीदी छोटको रौरा क्या हो गई? ए जी देखी ना छोटकी के का हो गई? देखी ना ए छोटको का हो गई हो? भैया जी देखी ना दीदी से पानी मांगने पता ना पानी में का रे छोटको तो बढ़िया पानी कौन वाले चला के लिया के देता नहीं जी। तो का डॉक्टर बुला के तोरी अरे तो भैया जी दीदी से पानी मांगनी अरे जी हमके पानी पता ना का देले बने भैया जी ना जी हम तो पानी बढ़िया तो हमें टॉर्चर कर देना जी। अरे तो हम जाना तनी का जाना तू पानी मिला के कब मिलेली है पानी में? दीदी की मिलेली जी सही बता कब मिलेली हो? तू और रहन हम देखा तनी कई दिन से तो रहन लेतले खराब बा। ना कहिए से मुआवे के चक्कर में लागल नहीं हो। तो रहन तो के समझाओ तनी है ना कि कब तो परेशान मत करी। ए जी सुनिए हम रोग कर दूंगी ना तनी पहले छोटकी के देखी ना जी का भइल। आब तनी छोटकी के हॉस्पिटल पे देख के तब तो हम इलाज और करत तनी। रुक रुक रुक